खमा। के महाराज, मारे मछलियों मारणो धंधो है। अन थे हो ब्रह्मपुत्र। अरे। थे कोई बीजे ने गुरु करो। हाँ। नी तो गुरु कर नी थोरे मन में एड़ी घटना पैदा हुई कि मारे गुरु केड़ा मछलियों मारे। मारे। इणो तो थे बीजे ने गुरु करो थोरे ठीक रही। के कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजोण। अजोणी। अरे राम जी रे नोम री मने मळरी पड़ी पेसोण। उपदेश ले। अरे। पाछा बैकुंठपुरी में गया। खमा। देवताओं री सभा। अरे। आ ऊपर री सभा, देव सभा बैठी, जो सभा बैठी। अरे। गेट रे माथे दो ऊभा चौकीदार। हाँ। जय और विजय। अरे। मों बड़न ढुकान बूकियो पकड़ियो। खमा। किणो? नारदजी रो। अरे। के महाराज, इधर जाओ? हाँ। के जाऊं सभा में। अरे। के अठे नुगरो नी जावे, गुरु कियोड़ा है? हाँ। के तुरत ही गुरु करन आया तो हवे हवे गुरु कियोड़ा है। अरे। के कियोड़ा तो किणने कियोड़ा है? हाँ। के हमार ही करन आयो। अरे। अरे किणने कियोड़ा है? हाँ। के हमार करन आयो। अरे। अरे महाराज, किणने कियोड़ा है? हाँ। आप देखियो, कीर रो नाम लेवो जणो हेंग देवता हंसी। के मारे गुरु तो कियोड़ा है, पण। हाँ। पण कहतो ही विष्णु भगवान होमे ही बैठा। अरे। विष्णु भगवान कियो, थे गुरु रो अनादर कियो। हाँ। अरे गुरु रो थे अपमान कियो। अरे। इण वास्ते थने 84 भुगतणी पड़ी। नारदजी तो दौड़िया, कीर रे पगे पड़िया। खमा। के भगवान विष्णु रे मुंडे हूं मने 84 रो हरप वे गयो। कीर बतावे। अरे। के जाओ, भगवान स्नान री तैयारी करता वे। हाँ। उण टाइम भगवान ने पूछो, बापजी 84 वेज केड़ी? अरे। मैं कदी ओंखां हूं देखी कोनी। नारदजी पाछा गया। अरे। विष्णु भगवान हिनोन री तैयारी करे। खमा। पूछे, बापजी 84 केड़ी वे? अरे। विष्णु भगवान एक हाथी रो फोटो कोरियो। कोरियो। आधो हाथी रो पाड़ो हाजो। अरे। अन आधे रे मों कीड़ा कलबले लटो। हाँ। पूछ्यो, बापजी ओ? अरे। के ओ 84 रो अकर्मी जीव है। जीव है। जिणे गुरु री निंदा करी। हाँ। उणना एड़ा हवाले। उण टाइम के बापजी इण हाथी में पूरी 84 आई? अरे। के गेला, ओ तो सैंपल बतायो। हाँ। तो के बापजी पूरी कोरन बताओ। बताओ। भगवान विधि विधि प्रकार पूरा 84 रा खंड कोरिया। कोरिया। चित्र बणायो। अरे। भगवान तो हिनोन करने बैठा। हाँ। नारदजी पूछे भगवान ने के बापजी आ पूरी 84? अरे। भगवान रे मुंडे निकल गयो के हाँ, आ पूरी 84। 84। भगवान उण फोटू रे माथे अळेठे नारद भगवान। अरे। विष्णु भगवान बारे आया के नारद, कऊं करे रे? हाँ। के 84 काटूं। अरे। के यूं कीकर काटे? खमा। के आपरे कर कमलों कोरियोड़ी भळे अळवेटो काटूं। अरे। थे देखो कि नी देखो, नी तो थारे ओंखों तक ही काट दूं। काट दूं। भगवान विष्णु कह रे, थने ओ हिकायो किणे? अरे। के वे मारा कीर है नी गुरु। हाँ। वो कृपा कर दी। अरे। नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती। जणो के जो जो जीव करे गुरु निंद्रा, उणरो संग नहीं कीजे। कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा एकण भाव वरतीजे। वरतीजे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे मारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। के नहीं तो मैं 84 देखी, बिन देख्या डर लागे। लागे। अरे इतरी मेहर करो कमलापति, लिख दो मुख रे आगे। आगे। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे।